टीवी का मोस्ट पॉपुलर शो तारक मेहता का उल्टा चश्मा में तारक मेहता का किरदार निभाकर शैलेश लोढ़ा घर घर में अपन पहचान बनौले रहना। हालांकि वो अभी शो छोड़ चुकल बा ना, लेकिन अब खबर आवता कि शैलेश लोढ़ा जल्द ही सलमान खान का मोस्ट कंट्रोवर्शियल रियलिटी शो बिग बॉस के आवे वाला 17वें सीजन में बतौर कंटेस्टेंट नजर आ सके ना। दरअसल शैलेश लोढ़ा का बिग बॉस 17 में भागीदारी का कंफर्मेशन बिग बॉस 17 अपडेट नाम का एगो इंस्टाग्राम पेज कइले बाटे। एकरे मुताबिक शैलेश लोढ़ा शो में बतौर कंटेस्टेंट नजर आई हैं। हालांकि अबहिन तक न तो रियलिटी शो के मेकर्स और न ही एक्टर के द्वारा ई कन्फर्म कइल गइल बाटे। बता दी कि बिग बॉस 17 के एक्सपेक्टेड कंटेस्टेंट का लिस्ट इंटरनेट पर खूब वायरल होता। आपके बता दी कि शैलेश लोढ़ा साल 2008 में तारक मेहता का उल्टा चश्मा शो में शुरुआत से ही मुख्य किरदार निभावना। 14 साल बाद शैलेश लोढ़ा 2022 में ई शो छोड़ दिया। शैलेश बकाया राशि के लेकर तारक मेहता का उल्टा चश्मा के मेकर के खिलाफ मुकदमा भी कैले रहना और हाल ही में एक केस के सुलझा लियल गई बाटे। आपके स्टोरी पर का कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABP भोजपुरिया।